प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्। प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं तत्त्वगुणोपेतं तं नमामि बृहस्पतिम्।